शब्द सामर्थ्य ले भरपूर होथे, चंगा कर सकथे, चोट पहुंचा सकथे, मौत ला सकथे, प्रोत्साहित कर सकथे, निराश कर सकथे, बता सकथे, आंसू ला सकथे। लोग मन ला शब्द ले तलाक घलोक मिल जाथे भाई। शब्द मन से परिवार अलग हो जाथे, ओले नौकरी चला जाथे ओकर। लोग मन असुरक्षित हो जाथे अउ ओकर बारे में कहे गे शब्द ले ओकर छवि बेकार हो जाथे। शब्द सामर्थ बर एक ठन पात्र हे, तेकर सेती हमन ला शब्द के चुनाव सावधानी ले करेल चाही। अउ ई समय हे हमर बर शब्द के चयन करे के और कहे के शब्द बर उत्तरदायी होए के ए समय हे। काबर कि देखे जाए त जब हमन निराश होथन त हमन सच म बेकार बात कर सकथन। हमेशा ऐसा होवत हे, हमन बहुत निराश होथन अउ कोनो ला गाली दे देथन। फेर याकूब 1:2 म यदि हमन देखेन त ज्यादातर अपन तकलीफ के बारे में हमन बात करबो। ए बारे में नहीं कहबो जे परमेश्वर ह हमर बर करे हे। जब दाऊद ह गोलियत के सामना करिस, ओहा खड़े होके नहीं कहिस, "कतेक बड़े हे, कतेक बड़ा हे," अउ ऐसे वैसा। वो उही कहिस जे परमेश्वर ह ओकर बर महान चीज करे रिहिस हे, "मैं ह भालू ला मार डारे हंव, मैं ह शेर ला घलोक मारे हंव, तो गोलियत के परवाह काबर करहूं भई?" हमन मौजूदा मामला के बारे में बड़ कुछ कहिथन, फेर हमन ला महान बात ला सुरता करना हे, जे परमेश्वर हमर बर करे हे। अउ शैतान आप ला कभी जताए के कोनो भी तरह ले सामना नहीं कर सकथो, त कुछ नहीं कर पाओ। सच्चाई ये हे, आप अपन जीवन में दूसर चीज मन के बारे में अलग डहार ले महसूस करे हो, तेकर सेती आज रात आप इहाँ हो। मैं आपसे वादा कर सकथों, आप अइसने कर पाहू, काबर कि परमेश्वर कहे हे, "ते तोला अइसे परीक्षा में नहीं डालही, जेला ते सहन नहीं कर सकथो।" फेर हर एक परीक्षा ले बाहर निकले के रद्दा हमर करा होही भई। तेकर सेती ये कहल बंद करो, "मैं नहीं कर सकथों, ई मोर बर बड़ बड़ हे।" काबर के आप अइसने कहू, त आप अपन आप ला कमजोर, कमजोर, अउ कमजोर, अउ कमजोर बनात जाहू। हमन ला ये कहना हे, "मैं ह मसीह द्वारा अपन जीवन में सबो कुछ कर सकथों, जे मोला बल देथे, वो मोला नहीं छोड़ही अउ ना त्यागही, अउ ओकर द्वारा मैं ई कर सकथों।" वचन संग खुद के मदद करव, खुद ला दुखी झन करव। याकूब 1:2 आप ला पसंद आही। हे मोर भाई मन, जब भी ते कोनो लालसा म या नाना प्रकार के परीक्षा में पड़व, त एला आनंद के बात मानव, आनंद के बात मानव। काबर कि परीक्षा में एक ठन बड़े खजाना छिपे हे, कहूँ ना कहूँ। यदि एती ओती देखव, त ए खजाना ओ परीक्षा में हे। अउ मैं आप ला सच बतावत हौं, इस वचन ला अपनावव। एला कहल शुरू करो। जब भी आप कोनो संघर्ष में हो, जब भी कोनो निराशा में हो, जब भी कोनो कठिनाई में हो, त पहिली आपके मुंह ले निकलना हे, निकले देव कि परमेश्वर ह परीक्षा में से खजाना खोजे मोर मदद करही। यदि मैं एला खोज लेवंव, तो एमे जरूर कुछ बने होही। मैं नसीब के बारे में नहीं कहत हौं, शैतान ला महिमा नहीं देल चाहत हौं। हमन अक्सर ओ बारे में कहिथन जे दुश्मन ह करथे, फेर हमन ला ओ कहना हे जे परमेश्वर कहिथे। डर ला ना कहना हे, विश्वास ला हाँ कहना हे, काबर कि हमर शब्द शक्तिशाली होथे। शब्द में शक्ति के भंडार हे। आपके शब्द आपके विश्वास ला परमेश्वर के राज्य तक ले जाही, आपके मदद बर स्वर्गदूत भेजे जाही, या फिर आपके शब्द डर ला अंधकार के राज्य में ले जाही, आप ला आपके जीवन में अउ घलोक परेशानी दे जाही। हमर करा विश्वास हे, फेर हमन एला मुक्त करना हे। हर एक इंसान ला विश्वास दे गे हे, सबो करा विश्वास हे। यदि आप एला मुक्त नहीं करहू, त आपके बर कुछ बने नहीं करही। त एला कइसने मुक्त करो? शब्द द्वारा, प्रार्थना द्वारा, अपन विश्वास ला, विश्वास के प्रार्थना द्वारा, विश्वास के वचन द्वारा, विश्वास के काम द्वारा। खाली कहे से का होही, "ओ, मैं विश्वासी महिला हूँ"? आप हर समय डर, शंका, विश्वास के बारे में कहो। ए नहीं कि अपन समस्या के बारे में कभू नहीं बोलो। मोला लगथे हमन एमे बहुत आगू निकल गए हवन। लोग मन ला महसूस कराथन, कभू कोनो से ऐसे नहीं कह सकथे या ऐसे नहीं कहना है। एक दिन मोर करा एक ठन महिला काउंसलिंग बर आइस अउ कहे लगिस, "ओ, मैं अपन परेशानी आप ला नहीं बता सकथों, काबर कि एकर बारे में नहीं कह सकथों भाई।" मैं ह कहेंव, "त मैं ई दुनिया में आपके मदद कइसने कर सकथों?" मोर मतलब है, देखो, कि उ क्षेत्र में अतका दूर निकल गे रिहिस कि बेवकूफी रिहिस। मैं ह कहा, अपन परेशानी बिना उद्देश्य के झन बताओ कोनो से, तेकर सेती बात करे ल पड़थे, काबर कि आप ला सचमुच प्रार्थना करना है, तेकर सेती ईमानदार बनो। मैं ह विश्वास करथों कि ऐसे समय आथे, अब इहाँ पर खास करके महिला मन बर, जिहाँ पर कोनो मितान के सुराख पाए बर खाली कुछ मिनट लगथे। बने होही, आप सुराग खोजत समय सावधान रहो। आप कइसने करथन अउ आप का कहिथव? बने होही, एला उहाँ फेंक देव, मोला अइसने लगथे। फेर मैं अपन भावना के आगू नइ झुके वाले हूँ। मोला पता है प्रभु नियंत्रण में है, जानथव कि वो मोर डहार है। बस बात कहे के तरीका है और ना कहे के एक ठन तरीका है, तेकर सेती प्रार्थना करो। आमीन। मैं बुद्धि के वचन ला बोलहूँ। फेर वो आगू बढ़थे अउ कहथे, हे परमेश्वर तोर मदद करही, चाहे ते कतेक भी परेशानी में काबर नहीं फंसे हो, प्रभु मदद करही। वचन 5 में कहिथे, फेर यदि तोर में से कोनो ला बुद्धि के घाटा होए, त परमेश्वर ले मांगव, जे बिना उलाहना करे या गलती खोजे सबो झन ला उदारता ले देथे, अउ ओला दे जाही। फेर खाली विश्वास ले मांगव, बिना कोनो संदेह या हिचकिचाहट या शंका के। अउ फेर आगू कहिथे, अइसे इंसान ई ना समझे कि मोला प्रभु ले कुछ मिलही, काबर कि वो दुचित्ता अउ चंचल है, तेकर सेती मैं एला साधारण रीति ले समझावत हूँ। जब भी आप कोनो परीक्षा में पड़ो, एला आनंद के बात समझो, परीक्षा में खजाना ला खोजो। प्रभु आपके मदद करही, चाहे कोनो गलती कर बैठे हो, जेकर वजह ले आप तकलीफ में पड़े हो, यदि आप कबूल करो, एकर सामना करो, तो प्रभु बने है, वो विश्वास योग्य है, आपके मदद करही, आप ला परेशानी में से बाहर निकाले बर। एकर मतलब ई नो है, वो आप ला कुछ नहीं सिखाही कि आप एमे कइसने गिरे हो, आप ला कुछ बात सिखाही, पर जतका आप चाहत रहे हो, आप ला कुछ अउ देर एमे लगही। खाली ई जताए बर कि दोबारा ऐसे झन करो। फिर जब हमन परमेश्वर ले छुटकारा के इंतजार करथन, त हमन ला दुचित्ता नहीं होएल चाही। रविवार के त चर्च में विश्वास के बात, फिर जब सोमवार हमन अविश्वासी मितान संग काम में जान, त शंका अउ अविश्वास। जब आप ऐसे करहू, तो हमन ला बड़कन मिश्रण मिलही। कुछ लोग मन के विश्वास सुपर हो जाथे, जब उ अपन विश्वासी मितान मन संग होथे, फिर ओमन घर म भयानक। मैं आपसे सच कहिथों, बंद दरवाजा के पाछू जे होथे, वो हमर परिस्थिति ला अउ ज्यादा बिगाड़ देथे, जतका कि हमन रविवार सुबह के थोड़किन बड़ दिखाथन। आप ताली नहीं बजावत हो, का बात है भाई? कतेक झन जानथे, जब हमन घर पहुंचथन, दरवाजा बंद करथन, त हमर असली रूप बाहिर आ जाथे। बाइबल हमन ला साधारण रूप ले सिखाथे। यीशु घलोक अपन परीक्षा के घड़ी में कम बोले के निर्णय ले रिहिस। यशायाह 53 में, जइसे भेड़ मारे जाए के समय शांत रहिथे, जब उ सताया गिस, ओह अपन मुंह नइं खोलिस। यूहन्ना 14:30 म ओमन ह चेला मन ले कहिस, "देखो, जेकर बारे म मैं ह तोर से कहे रहेंव, उ घड़ी आवत हे।" अब यूहन्ना 14:30 म ओह अइसने कहिस, "मैं अब से तुम्हर संग अउ बड़ बात नइं करहूं।" मैं आश्चर्य करत हों, जब मैं नइं समझ पाएंव कि ओमन ह अइसे काबर कहे रिहिस। ओ ई बड़ उद्देश्य ले कहे रिहिस कि मैं बड़ परेशानी ले गुजरथंव, ई कठिन हे, मैं दबाव में हंव, बड़कन भावना बाहर आवत हे। का आप ला लगथे कि ओम कोला दुख नइं होए होही? जब वो गतसमन के बगीचा में रिहिस, बाइबल कहिथे, ओह परमेश्वर ले कहिस, "एला हटा देव, यदि ते कोनो रीति ले कर सकथो, तो एला हटा देव एला। फिर यदि ते सच में चाहत हस कि मैं ए करंव, त मैं एला करहूं।" वो एक ठन भावनात्मक अउ मानसिक लड़ाई रहत रहिस, जे कि गंभीर रहिस, ई बारे में कि परमेश्वर के बलाहट ले भाग जाए या परमेश्वर के बलाहट ला पूरा करे। ओकर पसीना रक्त जइसे बहत रहिस। अच्छा, इनकार करे के का अर्थ है? जब तक के हमन एकर इनकार नहीं कर लेथन। वैसने उ जानत रहिस, एक ठन लड़ाई है, एला दिलचस्प है कि उ मानसिक अउ भावनात्मक लड़ाई में रहिस, त ओहा अपन मुंह बंद रखे के निर्णय लिस। अउ यदि आप यूहन्ना 14 पढ़ो, त उ आगू कहिथे कि शैतान के मोर ऊपर कोनो अधिकार नो है, अउ अंत म ओहा कहिस, जाहिर है, उ बखत कहत रहिस, "मैं अपन मुंह नहीं खोलहूं, शैतान ले एक भी मौका नहीं देहूं मोला हराए के।" भाई, उद्धार के योजना प्रगति ऊपर रहिस। मोला आश्चर्य होथे कि कतेक घांव हमन परमेश्वर के सबो योजना मन ला नष्ट कर डालथन, काबर कि हमन अपन होठ ला बंद नहीं रख पाथन। आप ला ये सीडी खरीदे ल चाही, हफ्ता में एक घांव सुने ल चाही। आप जब भी परीक्षा में पड़ो, भावना आप ऊपर हावी हो जाए, तो अपन आप ला एक ठन कमरा में बंद करो और खुद संग बात करो। अउ माड़ी ऊपर आओ, कहो, "प्रभु, मोला सकारात्मक बात कहे के कृपा देव। आप जानते हो, मैं कतेक दुखी हूँ, कैसने महसूस करते हो, का चलथे तोर स्थिति के बारे में सुने हो, तोला कोनो सही उत्तर मिले ल चाही, काबर के ऐसे दिन म कोनो ला सबो कुछ बताए के इच्छा करना आसान लगथे, ताकि कोनो आपके दुख ला महसूस कर सकय अउ हमर संग ओकर सहानुभूति हो जाए, हमन ला अच्छा लगत हे।" आप सबो झन मोर करा देखत हो। मोला बड़ दूर जाना है भाई, अउ मोला घलो कही लगथे, हमर में से बड़ झन चर्च में बड़ पहिली ले है, तब तक बड़ बने, जब तक कि परीक्षा में नहीं पड़ते। फिर मैं आपसे कहिथंव, मैं आज खाए के समय में कहेंव, हमन खाना खात रहेन डार्लिन सन, अउ कबो कबो हमन बात करथन कि दुनिया में का चलत हे अउ हमन ला का लगथे, का होए वाले हे। ओहा कहिस कि उ बड़ उत्सुक हे ई देखे बर प्रभु का करे वाले हे, अउ मैं ह कहेंव, अउ ते जानथस, मैं अपन आत्मा में बता सकथंव कि प्रभु सिखाए बर मोला कइसने तैयार करथे। मैं कुछ बता सकथंव अउ मैं बतावत हंव। प्रभु मोला सिखाथे, जब मैं मुंह ऊपर सिखात हंव, स्वर्ग ले अभिषेकित है। ये एक ठन ऐसे संदेश नो है, जेला मैं ह बनाए हंव दराज में ले। ये शिक्षा के बजाय परमेश्वर डहार ले आए एक ठन वचन है। आज सुबह डेव ह घलोक कहिस कि ई बड़ ताजा अउ नवा है, ई सच में शक्तिशाली है, ऐसे नो है। अउ मैं जे कहथंव, ओला मैं ही पहिली कभू नहीं कहेंव। फिर मैं ह तजुर्बा करे हंव, मैं परमेश्वर के महान उपस्थिति, जे मैं कहिथंव, अउ काबर कि हमन एक ठन गहन समय में हन, अउ मोर मतलब शैतान तीव्रता ले आवत हे, बने होई हमन वो बुद्धि पान जे यीशु करा रहिस, अउ कहो, "वो समय आवत हे, अउ मैं अपन मुंह बंद रखूं, काबर कि मैं शैतान ले एक ठन भी मौका नहीं देल चाहत हूं, एक ठन खुले दरवाजा, ताकि वो मोर जीवन ला अपन गोर तरे रौंदे।" हमन ला चुनाव करे ल होही, मुंह ले जे निकलथे, ओकर हमन भावनात्मक रोमांच उठा सकथन। या हमन सुरता रख सकथन कि कोनो भी जीभ ऊपर लगभग लगाम नहीं रख सकथे, अउ परमेश्वर के अनुग्रह पर प्रार्थना, प्रार्थना, प्रार्थना करो। मैं दिन में कतेक घव प्रार्थना करथों, मोर मदद करो, ताकि मैं व्यर्थ बात झन करो परमेश्वर, बेकार के शब्द जे मोर या कोनो दूसर के भला नहीं कर सकथे। अउ कभो कभो मैं पाएंव कि जतका ज्यादा चुप रहिथों, प्रभु के उपस्थिति मोला ओतेक ज्यादा अनुभव होथे। ये अद्भुत है। जतका चुप रहिथों, ओतेक दूसर लोग मन ला सुन पाथों। यदि चुप रहो तो कुछ सीखू। यदि आप हर समय बात नहीं करथो तो कोनो इंसान कुछ जरूरी कह सकथे। हमन लोग मन ला ओकर इच्छा अउ जरूरत मन ला कहत होए सुन सकथन। फेर मैं नहीं कहत हूँ कि आप ज्यादा बात झन करो, मैं बड़ बात करथों, मोर विश्वास करो। फेर मैं ज्यादा बुद्धि इस्तेमाल करे के कोशिश करथों। ओमे जे मैं कहथों, मोर जीवन म ऐसे समय घलोक रिहिस, जब प्रभु मोर म कुछ करत रिहिस या मोला कुछ सिखात रिहिस, फेर मैं अपन मुंह जल्दी ले खोल देत रहेंव अउ बस सब खत्म हो जात रिहिस। इहाँ एक ठन सीख है भाई कि आप ला कब गवाही देना है अउ कब अपन मुंह ला बंद रखना है। जब कोनो इंसान फ्लू के वजह ले अधमरा है, तब आप ला ओह ए कहे के जरूरत नहीं है कि पाछू हफ्ता मोला घलोक अइसने होए रिहिस, फिर मैं ह प्रार्थना करे हूँ, परमेश्वर ह मोला चंगाई दिस, मैं उ लोग मन ले अतका तंग आ गे हूँ। जे नहीं जानथे कि ओमन ला कब गवाही देना है अउ कब नहीं देना है, काबर कि कभो कभो आपके गवाही डींग मारे के सेशन बन जाथे भाई। हमन ला जे भी कहना है, हमन ला जे भी कहना है, उत्साहित अउ प्रेरणादायी होएल चाही भाई। कभो कभो आप गवाही नहीं देथो, फिर आप डींग मारथो भाई। और जब आप डींग मारथो, तब आप रहस्य के सामर्थ खो देथो, जो आपके और परमेश्वर का बीच में है, और उ क्षेत्र ला, जेमे वो आप ला ओकर दया और कृपा में रखथे। हमन अचानक कहे लगथन, "मैं करे, मैं महान हूँ, मोर विश्वास में मैं का पाए?" परमेश्वर कहते, "ठीक है, तुम्हार पदावनति के समय आ गए है।" तो बने हे, हमन ला अपन गवाही देल चाही, हमन ला फेर तब देल चाही, जब हमन ई जान लेन कि ई सही समय हे अउ एकर से सच में कोनो ला मदद मिलही या ओकर उन्नति होही। हमन ला ज्यादा संवेदनशील होए के जरूरत हे, ना कि लोग मन ला अपन जीत बताने के जरूरत हे। यदि ऐसे होइस, तो लोग मन ला बुरा लगही, ना कि बने। कभो नहीं होही ऐसन भाई। चलो, नीति वचन 27:1-2। काली के दिन के विषय में झन भूलव, काबर ते नहीं जानथस कि दिन भर में का होही। तोर प्रशंसा अउ लोग मन करय, फेर ते आप झन करो, दूसर तोरा सराहे त सराहे। फेर तेह अपन सराहना झन करो। जब हमन कुछ बने करथन, त बाइबल कहथे, "तोर दया हाथ ना जान पाए कि तोर बायां हाथ का करथे।" हमन जे भी करन, प्रभु बर होएल चाही, गुप्त में करे बर इच्छुक होएल चाही। हमन ला तब तक एला जानना कोनो के भला बर ना होय। मैं मानथंव कि अइसे समय घलोक आथे, जब कोनो बर ई जानना सच में आशीषित हे, ये आपके डहार ले आए हे या आप ह ओकर बर कुछ करे हो, त इहाँ फिर से मैं हद तक जाए के सलाह नहीं देहूँ। वास्तव में बाइबल हमन ला कहिथे मत्ती 5 म, अइसे लगथे कि ई ऊ सबो चीज मन के विपरीत हे, जो गुप्त म करे जाथे। ई कहिथे कि लोग मन बर भले काम मन ला करव, कि तुम्हर बने काम मन ला देख के तुम्हर ददा के, जे स्वर्ग में हे, बड़ाई करय। त अइसे नइ हे कि हमन ला बाहिर जाके सबो कुछ छिपाए के कोशिश करे ल चाही। फिर हमन ला अतका सुनिश्चित करे ल जरूरी हे कि हमर दिल सही हे। अउ जब हमन अइसने करेन, त हमन ओकर ध्यान आकर्षित करे बर झन करेन। बाइबल कहिथे, जब ते प्रार्थना करो, त अपन कोठरी में जाके द्वार बंद करो, त अइसने करो कि तोला लोग मन देखही, ते त अपन प्रतिफल ला गवा देहू। जब लोग मन लगातार कोनो के नांव ला गिराथे, तब ई बात मोला सच में चिंतित करथे। सबो महत्वपूर्ण लोग मन के बारे में, जेमन ला ऊ जानथे, कोनो ना कोनो कारण ले ई मोला नाराज कर देथे भई। आप जानथव, वास्तव में मैं दूसर हद तक जाए बर परमेश्वर के काम करथंव, काबर कि मोला लगथे परमेश्वर बर जरूरी हे, अउ मैं कुछ नांव मन ला गिरा सकथंव, अउ आप लोग मन ला ओकर बारे में बता सकथंव, अउ शायद आप ला प्रभावित कर सकथंव। फिर मोला लगथे मैं ऊ सामर्थ ला गवा देहूँ, गुप्त संबंध ला जे परमेश्वर हा मोला दे हवय, दरवाजा ला बंद कर दूहूँ, जेला परमेश्वर मोर बर खोले हे ओकर जीवन में बोले बर अउ ओकर सहायता पर। अगर कोनो ला घलोक पता नइ चले ल चाही, सिवाय परमेश्वर अउ इंसान के, जेकर बारे में कोनो दूसर ला जाने के जरूरत नो हे, काबर कि यदि मैं एला बताहूँ, त सिर्फ तेकर सेती कि अपना इम्प्रेशन भला करना चाहूँ। कतेक अकन बात कहिथन सिर्फ कोनो इंसान ला प्रभावित करे बर, अउ ओमन ला अपन डहर आँखी ला चौड़ा करके ताके बर। कतेक झन मोर संग हे? मोला झन छोड़ो। फिर हमन रहस्य के सामर्थ ला खतम कर देथन, जे हमन अउ परमेश्वर के बीच में रहिन। अउ मोला नइ लगथे हमन ला ऊ बात मन ला जाने लगबो, जे परमेश्वर हमर बर रखे हे, अउ ऊ बात मन ला जेमे ऊ भाग लेल दिही। हमन ला बात ला अपन अउ परमेश्वर के बीच में रखे के सीखे ल चाही, जब तक कि वो हमन ला विशेष रूप ले एला कहे के अनुमति ना दे। चलो भी, ये जरूरी हे। मैं अपन जीवन में परमेश्वर संग अउ ज्यादा घनिष्ठता चाहत हंव कि ऊ अपन रहस्य मन के बारे में मोर ऊपर भरोसा करे। बात मन ला कहे के एक ठन समय होथे, नइ कहे के घलोक एक ठन समय होथे। एक ठन शिक्षक के रूप में अपन ई पदवी में मैं बड़ अकन बात ला बोलथंव, जे कोनो ला शायद नइ कहे ल चाही, फिर मैं ओला एक ठन उदाहरण बर इस्तेमाल करथंव शिक्षा म। फिर भी मैं सावधान रहे के कोशिश करथंव, जे मैं कहिथंव, काबर कि परमेश्वर ले अउ ई शिक्षा सेवकाई में एक ठन व्यक्तिगत संबंध रखथंव अउ एकर आनंद उठावत हंव, अउ मैं सच बतावत हंव आप ला। याकूब 3:5 कहिथे, "जीभ एक ठन छोटे से अंग हे अउ बड़ बड़ डींग मारथे अउ एकर से आगी लग जाथे।" फिर इहाँ पर एक कदम अउ आगू बढ़थन, याकूब 4:13 म, "ते जे ई कहिथव, एक सेकंड, अइसने जेला परमेश्वर ह मोला बरसों, बरसों तक अउ बरसों पहिली करे बर बुलाए रहिस।" याकूब 4:13, "ते जे ई कहिथव कि आज या काली हमन कोनो अउ नगर म जाके उहाँ एक बरस बिताबो अउ व्यापार करके लाभ उठाबो, अउ ई नइ जानथे कि काली आखिरकार का होही। सुन त लेवव, तुम्हर जीवन का हे? ते त भाव हव, ते थोड़किन देर दिखाई देथे, फेर हवा में लुका जाथव।" ई हमन ला कुछ हद तक ई जगह में रखथे। एकर विपरीत तोला का कहना चाहिए? यदि प्रभु के इच्छा होय, त हमन जीवित रहिबो, अउ यदि ऊ चाही, त हमन ई काम घलोक करबो। फिर अब ते अपन डींग ऊपर घमंड करथ, अउ अइसे सबो घमंड बुरा होथे। दूसर बात ई हे कि आप अइसे अपन मुंह ले नइ कहल चाहू, बड़ सरल हे। फिर एकर संग शिकायत करना सबले बड़े मामला हे, जे कि हमर म हे, अउ ई हे हमन ला नकारात्मक नइ होयल चाही। सिर्फ नकारात्मक बात हमन ला बहुत बड़ परेशानी में डाल सकथे, सिर्फ नकारात्मक बात। गिनती 13, सकारात्मक रिपोर्ट काबर नइ देना हे? बात करे बर कुछ बने काबर नइ खोजन? बाहिर बड़कन बुरे खबर हे, मसीही लोग मन ल एमे अउ मिलाए के जरूरत नो हे। मोला ई सब बताए बर झन आवव कि सबो कुछु नीचे अवस्था में हे, दुनिया गिरत हे। परमेश्वर नियंत्रण में हे। यदि यदि कुछ गिर भी जाए, त ई तेकर सेती काबर कि परमेश्वर चाहत हे कि कुछ लोग मन जानेन, अउ ऊ तब भी ई सब म ओकर सुधि लिही, जे ओकर ऊपर भरोसा रखथे। शायद हमर संग वइसने ना होए, हमर आरामजनक स्तर ऊपर, त का होइस? प्रभु हमर देखभाल करही अउ आनंद मनाए बर हमन ला अनुग्रह दिही कोनो भी परिस्थिति में। आमीन। बने होही यदि आप अपन मानसिक सोच अभीचे बदल लेव। कोनो जरूरी नहीं हो सब कुछ आपके जैसे होए। गिनती 13। चलो भाई, यदि आप हा बाइबल के अध्ययन करे हो, तो आप मन में से बड़ झन ई जानत होही। फेर ई बने उदाहरण है, जंगल म भटकत रिहिस, वाचा के देश म प्रवेश करे बर। अब ओमन ओकर सीमा में रिहिस, अउ मूसा ह कुछ जासूस उहाँ भेजिस देश के पता लगाए बर। ओहा 12 ठन जासूस भेजिस, तेकर सेती ओमन भीतर गइस अउ उ देश के जासूसी करिस, वापस आइस। 10 झन करा बुरा खबर रहिस, दू झन बने खबर लाइस। हमन ला अइसने प्रतिशत मिलथे, 10 झन नकारात्मक अउ 80 प्रतिशत नकारात्मक, 20 प्रतिशत सकारात्मक। वचन 27, ओहा मूसा ले कहिस, "जे देश म तेंह हमन ला भेजे रहेस, ओमे हमन गेन, ओमे सचमुच दूध अऊ मधु के धारा बहिथे।" फेर किंग जेम्स संस्करण कहिथे, एकर बावजूद आप जानथो, नकारात्मक लोग मन चाहे कतेक भी बने खबर काबर नहीं हो, ओमन कुछु ना कुछु खोज लिही। फेर उ देश के निवासी बलवान हे, ओकर नगर गढ़ वाले अउ बड़ बड़े हे। इही नहीं, हमन ह दानो मन ला घलोक देखेन, अउ उ देश म दानो रहिथे, हित्ती, यबूसी, अमोरी, उ सबो उहाँ बसे होए हे, कनानी घलोक। वचन 30, कालेब ह लोग मन ला चुप कराइस। कालेब ह कहिस, "अइसने झन कहव, हमन अभीचे चढ़ के उ देश ला अपन बना लेथन, काबर कि निसंदेह हमर म अइसे करे के शक्ति हे।" एकर ऊपर जीते के ओकर संगी जासूस मन ह कहिस, "हमन सक्षम नइ हवन, हमन उहाँ नइ जा सकथन, दानो बड़ बड़े हे।" अउ निश्चित ही कालेब अउ यहोशू परमेश्वर ला देखत रिहिस, ओमे से बाकी सबो झन दानव ला देखत रिहिस। ओहा कहिस, "हमन उ लोग मन ले जीत नइ पाबो।" फेर कालेब ह कहिस, "चलो, हमन चढ़ाई करेन।" एकर बारे म नइ सोचेन, हमन दानव मन ला देखेन, अपन आँखी परमेश्वर ऊपर लगाएन। मोला बने लगिस जब ओहा कहिस, "चलो, हमन चढ़ाई करेन।" अउ मोला बने लगिस, दाऊद ह गोलियात के सामना करे बखत कहे रिहिस, बाइबल कहिथे, "उ तेजी ले युद्ध सीमा डहार दौड़िस।" कभू-कभू हमन अपन परिस्थिति मन ला बड़ देर तक देखथन, दानव के बारे म बड़ बात करथन, ओकर डहार जादा देखथन, अउ हमन अपन आप ला भयभीत कर लेथन। आप ला ये देखे के जरूरत हे, आपके दिल में का हे। ये पूरा हफ्ता हमन सामर्थ के बारे में बात करत रहेन, अपन शब्द म एक ठन बड़ जरूरी विषय। फेर कतेक घाव हमन सामर्थ ला बड़ मूल्यवान जान लेथन। परमेश्वर के वचन मन ला अपन जीवन म बोले के इहाँ एक ठन महिला के बड़ प्रेरित कर दे वाले कहानी हवय। मेंह अपन ददा ला कभू नइं जानेंव। जब में 1 बरस के रहेंव, तब ओकर अऊ मोर दाई के तलाक हो गे रिहिस। मोर दाई के कुछ मितान रिहिस, भीतरी अऊ बाहिर ओहा मोर शोषण करिस। कतेक घाव। मेलेनी स्काल्फ के जीवन म बड़ अकन उतार चढ़ाव आइस। ऊ कहिथे, ओकर लैंगिक शोषण करे गिस, दाई के मितान द्वारा ही नइं, फेर रिश्तेदार मन अऊ दू अलग-अलग स्कूल मन के चौकीदार द्वारा घलोक। जब ऊ ह घर छोड़िस, त ऊ ह एक ठन पुरुष ले बिहाव करिस। मोर पति कोनो गलत लेनदेन में शामिल रिहिस, ओह कोनो के चेक चुराइस अऊ ओकर ऊपर कुछ राशि भरिस। ई घोर अपराध लगभग 500 पाउंड के रिहिस। ओकर नीचू मेंह हस्ताक्षर करे रहेंव अऊ मोर क्रेडिट यूनियन ऊपर ओला रोकड़ करे गे रिहिस। अब जब मेंह अइसन करेंव, त ओह मोला सहायक जालसाजी बर गिरफ्तार कर लिस। ओला 8 बरस बर नैशविल म महिला मन के टेनेसी कैदखाना म रखे के सजा सुनाए गिस। फेर जेल से पहिली ओह खाली 2.5 बरस उहां गुजारिस। ऊ खाली कुछु महीना कैद म रिहिस। जब जॉयस मायर मिनिस्ट्रीज के आउटरीच के टीम उहां पहुंचिस, मसीह अऊ उपहार के बैग बांटत होए, जेमे जॉयस मायर के किताब घलोक शामिल रिहिस, ऊ दिन ले मेलेनी के नवा शुरुआत होइस। अऊ ओमे एक किताब रहिस, यदि परमेश्वर के अनुग्रह बर न होए त। अऊ ऊ समय मेंह सोचेंव कि मेंह एक तरह ले परमेश्वर ले दूर जावत हंव, काबर कि मैं जिम्मेदारी स्वीकार ले नहीं चाहत रहेंव। मेंह अपन जीवन में जे भी कुछु करे रहेंव, ओकर दोष कोनो दूसर ऊपर लगाए चाहत रहेंव। अऊ तेकर सेती मेंह ऊ किताब पढ़ेंव, अऊ मेंह नियमित रूप ले अपन बाइबल पढ़े ल शुरू कर दे रहेंव। अऊ मेंह सुबह 5:30 बजे जॉयस मायर ला देखंव। मेलेनी ह बड़ अकन तकलीफ उठाइस अपन जेल के बाद, फेर काबर कि ओहा अपन जीवन ऊपर निरंतर रूप ले परमेश्वर के वचन ला बोले ल सीख ले रिहिस, तेकर सेती ओहा अपन मनोभाव अऊ अपन परिस्थिति मन म वास्तविक बदलाव देखिस। मैं जानत रहेंव कि खाली ओला टीवी ऊपर देख के मैं हा गलत बात कहे ल बंद नहीं कर सकथव। मोला सबो चीज कहे ल शुरू करे ल पड़िस। मैं हा निराशा अऊ डर संग संघर्ष करेंव। खाली इही नहीं कि लोग मन मोर बारे म का सोचही, फेर मोला का करे ल होही। ओकर आत्मविश्वास बढ़त गिस, ओमे कि ऊ मसीह में के हवय, अऊ ओमन ह दूसर बिहाव करे हे, एक ठन बने परिवार अऊ बने भविष्य। अब मैं दू घर व्यवसाय चलावत हव। एकर पहिली कि मैं कुछ नइ कर सकत रहेंव। मोर सुंदर बच्चा हे, जेकर संग समय बिताना मोला बने लागथे। परमेश्वर ह मोला सचमुच पुनः स्थापित करे हवय। मोला कोनो निराशा नइ हे, कोनो डर नइ हे, कोनो चिंता नइ हे। यदि मैं कुछ कर सकव, त मैं लोग मन ले बस इही निवेदन करहूं, कृपया, कृपया, कृपया अपन आप ला परमेश्वर के वचन म लगावव, अपन आप ला परमेश्वर संग समय बिताए म लगावव, सिर्फ ओला जाने म लग जावव, ओकर वचन ला जाने म लग जावव, फेर दृढ़ बने रहव। परमेश्वर ह मोर बर जे कुछ भी रखे हे, ओकर बर मैं तैयार हवव अउ मैं उत्सुक हवव। जे शब्द हमन कहिथन, उ या तो हमर विश्वास ला बढ़ा सकथे या कम कर सकथे। नीति वचन 18:21 कहिथे, "जीभ के बस म मौत अउ जीवन दूनों हे, अउ जे ओला काम म लाय ल जानथे, उ ओकर फल पक्का भोगही।" जीवन या मौत बर मोला लगथे कि हमन ला अपन शब्द ला चुने के बारे म सावधान रहे ल चाही। आप शायद कभू नइ जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।